बड़ा संगठन दल महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी का आगे बढ़कर फोर्टी एट जगह जो है महाराष्ट्र की प्रधानमंत्री फोर्टी एट जगह तो महाविकास आघाड़ी का गठबंधन जैसा जीते उसका प्लानिंग हमने बनाया है कैंपेन कैसे करने का कैसे कैसे क्योंकि तो जो पांच जो पाँच स्टेज पे ये चुनाव होने जा रहे हैं और ऐसे समय में उसका पूरा प्लानिंग की आज मीटिंग हुई और गठबंधन का ये दो दिन में क्लियर हुआ देखो बैठ के बात कर रहे हैं हम लोग चल रहा है उसमें चर्चा चल रही है वो जब अंतिम होगा तब हमें बताएंगे देखो ये चुनाव प्रक्रिया है चुनाव प्रक्रिया है आप सब जानते हो ये चुनाव प्रक्रिया में जो सबसे शक्तिशाली दल जो देश का है नहीं तो दुनिया का है ऐसा बोलने वाले महामहिम इसरा विश्वगुरु का भी अभी तक महाराष्ट्र में अलायंस करने के लिए हुआ है तो सुनो ना मैं हमारी बात कर रहा हूँ ना तो जो हमको सवाल पूछते तो उनका भी हम आपको थोड़ा ध्यान ध्यान आकर्षित करते आपका तो हमारा ये कहना है कि ये चुनाव प्रक्रिया है उनका हो या हमारा हो थोड़ा ये अलायंस के इसमें थोड़ा प्रॉब्लम होते ही है तो वो एक दो दिन में हम लोगों का क्लियर हो जाए देखो हुए थे उसमें क्या हम लोग भी तो ज्यादा सीटें पे कर सकते थे लेकिन जब तक वो सभी सीटों पे जब तक प्रॉपर डिस्कशन नहीं होगा मुंबई में अभी डिस्कशन नहीं हुआ कई जगह पे डिस्कशन नहीं हुआ है तो जब तक ये पूरा क्लियर होगा वैसे वैसे सीटें डिक्लेयर होंगी तो मैंने कहा कि तो देखो मैं आपको ये कह रहा हूँ एक स्पष्ट कह रहा हूँ आप उस बात को आप थी आप सामने जाए और फोर्टी तो एट जगह सीट जो है वो सभी सीटों पे कैसा हम जीत सकते हैं उसका प्लानिंग हमने किया है तो ये सब मामले स्पष्ट हो चलो मराठी आज पवार साहब कांग्रेस पक्ष के आणि उद्धव ठाकरे साहेबांकडून संजय राऊत आणि सगळेजण बसलो आणि त्याच्यामध्ये आमचे जे अजून मित्र पक्ष आहेत त्यांच्यासोबतही त्या ठिकाणी बोलणी सुरू झालेली आहे आणि या याच्यामध्ये सामोपचाराने या सगळ्या जागांची क्लॅरिटी होईल आणि एक मजबूत महाविकास आघाडीचं सा गठबंधन महाराष्ट्रात जाऊन अठ्ठेचाळीसही जागा कशा निघता येईल याच्यावरचं आम्ही आज चर्चा केलेली आहे प्रचाराच्या दृष्टिकोनातून सगळेजण एका मंचावर कुठं कुठं प्रचाराला जायचं कुठल्या सभा करायचं त्याच्यावरचंही डिस्कशन आमचं झालेलं आहे तो पण प्लॅन आम्ही बनवून सुरू केलं प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रत्येक सीट आम्हाला जिंकायची आहे त्याच्यासाठी ज्या जागा आम्हाला मिळतील त्या जा जा जागेवर आम्ही जिंकलो पाहिजे त्या पद्धतीचं हायकमांड निर्णय घेत आहे त्याच्यामुळे विधानसभा हा वेगळा भाग आहे आता रेवंत रेड्डी हे खासदार होते तेलंगणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री झाले त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचं या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कुठला अर्थ लागत नाही त्यावेळेच्या निवडणुका ज्या ज्या येतात त्या त्या निवडणुकीमध्ये त्या त्यावेळेची व्यवस्था निर्माण केली जाते आणि हायकमांड त्याच्यावर सगळं लक्ष ठेवणं असं तुमच्या टीव्हीवर चर्चा आहे नाही नाही असे तुमच्या टीव्हीवर चर्चा आहे अजून त्या चर्चेचं अंतिम स्वरूप जेव्हा काँग्रेस पक्षाकडून ऑथेंटिक यादी जाहीर होईल त्यावेळेस आपल्याला कळेल मला काय मी पार्टीचं सिपाही आहे ज्या आदेशाचं पालन करणारा मी कार्यकर्ता आहे मागच्या वेळेस नागपूरला ना निवडणूक लढायला ना सांगितलं मी लढली आणि मजबूतीनं लढली हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यामुळे जे काही पक्षाचे आदेश येतील त्याचं पालन करणं हे पक्षाचं सिपाई म्हणून माझं काम कोणी सांगितलं तुम्हाला जे जे मेरिट आहे जे सर्वेमध्ये नावं आली आहेत त्याच्या आधार आम्ही घेतलेला निर्णय आहे आणि आमचा निर्णय जवळपास सगळ्यांनी त्याला मान्य करतात जे काही नावं चुकी आलेली आहेत त्याच्याप्रमाणे एक दोन जागेमध्ये जे आहेत अजून पण तुम्ही तेच सांगतो तुम्हाला की जी चाचप मी तुमच्या माध्यमातून जी बाहेर आलेली आहे त्याच्यामध्ये शंभर टक्केचे बरोबर आहे असं मी मान्य करत नाही त्याच्यामध्ये काही बदलाव तुम्हाला पाहायलाच मिळेल पण त्याच्यामुळे ही हो जी काही चाचप मी तुमच्या माध्यमातून झालेली आहे ती आम्हाला पॉझिटिव्ह आलेली आहे नव्वद टक्के ज्या जागेमध्ये अजून चर्चा पूर्ण झाल्या नाही त्या जागेमध्ये कुठल्याही अलायन्सच्या लोकांनी जाऊ नये एवढं एक त्याच्यामध्ये प्रिन्सिपल असतं त्यांचा पूर्ण महाराष्ट्रात उद्धव साकरे साहेबांचा दौरा चाललेला आहे ते सांगितले चालले असतील काही काम असेल त्यांना तर त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की स्वतः जातात आहेत त्याच्यासाठी जातातच तू त्यांचा पक्ष

तुम्हाला तेच सांगितलं तुम्ही फिरवता तिथं तिथं आम्ही तुम्हाला एकदम स्पष्ट सांगितलं आम्हाला फिरवता येत नाही आम्हाला जे सांगता ते सरळ सांगता येतं आमचं अजून आमच्या मित्र पक्षाची चर्चा चालू आहे थोड्याशा जागेचा अदला बदला होईल ते तुम्हाला मगापासून इंटेक्शन देतो आहे ते तुम्हाला सांगता तर तुम्ही येऊन जाऊन ते लढणार की नाही ते लढणार की नाही तुमचं महाआघाडीमध्ये एकमत आहे की नाही असे प्रश्न तुम्ही विचारताय तुम्हाला मी जे सांगितलं ही लाईन आमची बरोबर आहे आणि हे आम्ही ठरवून सगळ्या पक्षाचे लोक आम्ही मांडतोय आज आम्ही तुम्हाला सांगितलं की त्यांचं आमचं बोलणं झालं म्हणजे विशेष करून आज जयंत पाटील त्यांच्यासोबत जोडलेत मिसेस आंबेडकर पण बोलल्या आणि त्याच्यामधून आता मार्ग काढतो आम्ही आणि त्या सकाळी बसून आम्ही सगळे लोक शिबेल आम्हाला सेपरेट नाही आमचं महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही सगळे लोक निर्णय घेऊ त्यामुळे आजच चर्चा झाल्या त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो की एक दोन दिवस लागले याला एक दोन दिवसामध्ये हा प्रश्न मी करेन

बदलाव होतो ते तुम्हाला सांगत आहे तर तुम्ही तिथंच तुमचं मर्फीच्या रेकॉर्डसारखं ते लढत रिंगचं तुम्ही उत्तर काय दिलं बलिदानाचं काम नाही अठ्ठेचाळीस जागा महाविकास सकाळी लढेल कोणालाच बलिदान करायची गरज नाही

हमारा काम शुरू हो चुका तो तो दे, देखो भाजपा की परिस्थितियाँ क्या हुई है महाराष्ट्र में आप मेरे से तो ज्यादा जानते हो आप मीडिया तो के लोग हो और आपको तो सब पिक्चर क्लियर है भाजपा डरी हुई है महाराष्ट्र गुजरात में जब चुनाव आप ले रहे हो तो एक ही फेज में ले रहे हो महाराष्ट्र में पांच फेज में लेने की क्या जरूरत उनकी सरकार है महाराष्ट्र में क्या कानून व्यवस्था बिगड़ी हुई है क्या आतंकवादी और नक्सलवादी है पूरे महाराष्ट्र में कि इनको शिकुर, उसके सिक्योरिटी के हिसाब से उनको पांच फेज में इलेक्शन लेना पड़ा गुजरात और महाराष्ट्र में इतना डिफरेंस क्या है कि तुम्हें पांच फेज में चुनाव लेने पड़ी इसका जवाब तो उनको बीजेपी को देना पड़ेगा इतना लंबा समय महाराष्ट्र में ये चुनाव की प्रक्रिया करवाना है ये तो बीजेपी का डर है ये कि पांच फेज में इलेक्शन करके उनके नेताओं को ज़्यादा समय कैसा मिले और कोई भी हालत में झूठ फूट बोलकर झूठे सपने दिखाकर और जितना हमको तो कैसा है उसकी कोशिश असफल कोशिश वो लोग कर रहे हैं और उनकी हार तय है और इसलिए ये कोशिश कर रहे करने दो घूम तो रहे क्यों घूम रहे क्योंकि तो अब साड़ियाँ कंट्रोल के दुकान से तो साड़ियाँ भी फटी हुई अब वो अपना जो फटापन है वो छुपाने के लिए घूम रहे इनको तो लोग अब प्रक्रिया शुरू हुई है मैदान चालू हम दो जब चुनाव आएगा तब तो लोग इनको बीजेपी को कैसा जवाब देना है लोगों ने तो डिसाइड तो किया है तो ये बलिदान का इशू नहीं है क्योंकि हम तुमको बार बार ये कह रहे हैं कि ये बलिदान का कौन अपहरण ले रहा है कोई खुदा हो रहा है ये बात नहीं है देश की संविधानिक और लोकतांत्रिक व्यवस्था का बीजेपी की वजह से खतरा पैदा हो चुका है खतरा फायदा ही नहीं खतरा ही हो गया ऐसे समय में जिस कांग्रेस ने देश को आजादी दिलाई उस कांग्रेस ने जिस आजादी के बाद में डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी की अध्यक्षता में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के विचारधारा से जो संविधान इस देश में बनाए वो संविधान ये दुनिया का सबसे लोकतांत्रिक संविधान है और इस संविधान को बचाना ये कांग्रेस का दायित्व है और कांग्रेस इसको पूरी कोशिश कर रही है और इसलिए जितने भी जो दल है जो बीजेपी के विरोध में है उनको एक ला के ये महाराज से बीजेपी को सत्ता से बाहर कैसा निकालना क्योंकि तो महाराष्ट्र एक एक देश के एक परिवर्तन लाने की ताकत रखता है छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है शवपुल अम्बेडकर विचारधारा की भूमि इसलिए तो हमने कोल्हापुर में शाहू महाराज को खड़ा किया तो ये विचारधारा जो है ये विचारधारा इस देश की लोकतांत्रिक व्यवस्था को मजबूत बनाने का काम करती है और इसलिए हम लोगों की कोशिश है कि इसमें पूरी तरह कहीं पर भी कोई लेकुना है ये कोशिश हम कर रहे तो इसमें बलिदान का शब्द नहीं आता ये देश जो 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 हमारा इससे कोई फर्क नहीं है ये कोई वो लोग भी अगर जगह ले रहे तो उनकी जहाँ अच्छी है तो वो लेंगे ना जहाँ हम अच्छे हैं वहाँ हम लेंगे मेरे क्या आधार पर डिसीजन है आप लोग जहाँ पर अगर आप भी जो है बीजेपी को हटाना है ना दो बार चुनाव आ सकते हैं तो क्या आप बड़ा भारी होता है बड़ा दिल दिखाने के लिए कांग्रेस को तैयार नहीं होती इस वजह से कांग्रेस की जो चीज होता है उनका उम्मीद है की आप लोग बड़ा दिल दिखाइए रियालिटी को आपके सामने क्या बोली मुझे पता ही नहीं लेकिन हमारे मीटिंग में जो डिस्कशन हुआ उस डिस्कशन का मैंने आपके सामने वक्तव्य रखे हैं हम अलायंस को एक दोस्ती की तरह और पूरी मैत्री के साथ हम उसको निभाना चाहते हैं पीछे कौन क्या बोल रहा है उसकी तरफ हमें हमें कोई ध्यान देने की जरूरत नहीं है हमारा स्पष्ट है हमारी लाइन स्पष्ट है और हमारे नेता राहुल गांधी जी ने जब पूरे देश की पदयात्रा की दस हज़ार किलोमीटर को उन लोगों ने जिस तरह से रोडिंग की भावना और जन भावनाओं को समझ कर जो हम लोगों ने पांच गारंटी कोशिश करके जो महिलाओं के लिए पांच गारंटी युवाओं के लिए पांच गारंटी किसानों के लिए पांच गारंटी कामगारों के लिए पांच गारंटी और युवाओं के लिए पांच गारंटी ऐसी पच्चीस गारंटी हमने दी है तो राहुल गांधी जी को जो लोगों ने भावना रखी उसी पर जनमत को हमने आ, उनको न्याय देने के लिए उस तरह का एक विश्वास जनता के बीच में हमने डाला है में ये सब तो सब चीज़ें चलती रहेंगी लेकिन हमारा मंसूबा और हमारा मकसद एक ही है कि देश जो बर्बादी की कदार पर बीजेपी ने ला, खड़ा करने का काम किया है उसको मुख्य धारा में लाना ये हमारी कांग्रेस की कोशिश है और इसलिए जो हमारे मीटिंग में जो डिस्कशन हुआ उसके बारे में हमने आपको बात रखी पीछे में और कोई बात करता है

महाराष्ट्र परंपरा आली आहे मैत्रीपूर्ण संबंध ठेवायची परंपरा राहिली आहे कोण कोणाच्या घरी गेला म्हणून त्याचा याच्यात क्लॅशलमध्ये कोण येतो असं कधी महाराष्ट्रामध्ये होत नाही आज निवडणुकीचा काळ आहे कोणी कोणाच्या घरी गेला म्हणजे त्याचा अर्थ की त्याला सपोर्ट करायला पवार पवारसाहेब गेले नाही नाही ऐका आज असं चालतंय ही परंपरा आहे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये लोक कोणा आता आमच्या पक्षाच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ग्रीज डॉक्टरांकडे मी बसलो होतो ते आमचे मित्र आहे होते नाही आहेत ते याचा अर्थ की चुकीचं झालं असं नाही ना महाराष्ट्राची ना, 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 पर नाही महाराष्ट्रातल्याच आमदारांच्या मतदारसंघात पैसे दिले तर महाराष्ट्राच्या बाहेरच नाही दिलेत ना फडणवीस हे नागपूरचे आहेत स्वाभाविक आहे की नागपूर मध्ये दोन पैसे जास्त मिळावे असं कोण मी उद्या मंत्री झालो तर कोण पक्षाचा कोण आमदार आहे याचा थोडी विचार करणार स्वाभाविक आपल्या जिल्ह्यावर प्रेम ठेवणार म्हणून त्याला दोन कोटी रुपये दिले त्याच्या मतदारसंघाच्या विकासानंतर तिकडे गेले असं कसं म्हणताय

शक्ति का नाम दिया शक्ति हिंदू हिंदू में शक्ति को बहुत बड़ा महत्व है लेकिन दो शक्ति है एक रावण की शक्ति है और एक भगवान श्री राम की शक्ति है तो हम भगवान श्री राम की शक्ति के साथ हैं अगर दूसरे लोगों को दूसरी शक्ति का यूज जो कर रहे हैं तो उनको उन, हम क्या बोलेंगे उनको जवाब तो वही देंगे अगर हिंदू की बात करते जहाँ महिलाओं पर अत्याचार हो रहा है मणिपुर में महिलाओं के ऊपर उनसे इज्जत मिली जाती है उनसे निवस्त्र किया जाता है उनको जलाया जाता है ये ये कौन से हिंदू की परंपरा है हम पूछना चाहते हैं उनको बीजेपी को ये ये बुरी शक्ति के साथ वो लोग है वो बुरी शक्ति के विरोध में राहुल गांधी है तो फिर गलत क्या बोला है हम वो बुरी शक्ति के विरोध में हम जो भगवान श्री राम की जो शक्ति है उसके साथ हम लोग हैं थे थे आप संजय राउत से पूछिए सुबह नौ बजे सुबह नौ बजे संजय राउत जी ऐसी पूछिए में कांग्रेस का दबाव है इसलिए पूछ रहा मैरिज और रोटी की बात कर रहे हैं लेकिन दूसरी तरफ जो है वो अच्छा अपने कैंडिडेट तैयारी के हमने भी हमारे कैंडिडेट को बोल के रखा है वहाँ पे उनका भी काम शुरू है और फिर पार्टियों को हमेशा अपने अपने एरिया में हर जिले में हर ब्लॉक में पार्टियों के वर्कर को काम देना पड़ता है सबको काम में लगाना पड़ता है सबल के उन लोगों ने भी रखा होगा इसका मतलब नहीं कि जब तक अलायंस क्लियर नहीं होगा जब तक ये सब बातें नहीं आज जिस प्रकार से उन्होंने अमित शाह मुलाकात की आज दोबारा से आज राज में एक नाथ शिंदे देवेंद्र फडणवीस राज ठाकरे की बैठक हुई आपको लगता है जिस प्रकार के मुद्दे वो उठाते आए हैं जो रहे हैं उससे कांग्रेस पार्टी को फायदा होगा भारतीय जनता पार्टी को नुकसान होगा आपको क्या लगता है नहीं हमारा एकदम मकसद हमने शुरुआत में कहा कि जब पांच फेज में महाराष्ट्र में जो चुनाव लड़े बीजेपी जारी हुई जो कल तक इनके वीडियो लगा रहा था वो वीडियो लोगों के साथ ये यूरोप बैठे तो हमें उनके अलायंस में कोई फर्क नहीं पड़ता हमें कौन क्या अलायंस जोड़ना है उनको क्या करना है वो उनका उनका व्यक्तिगत मामला है उसके बारे में हम लोग आज बात नहीं करेंगे लेकिन जब चुनाव प्रक्रिया शुरू हो जाएगी और जब उनका अलायंस जो आएगा तो वीडियो हम भी लगाएंगे ना मैं गालत कर बघा मी त्यांच्या घरात काय चाललेलं मी तर बघायचं काम नाही करत नाही मला कोणाच्या व्यक्तीच दिसत जायचं पण नाही तुम्ही ज्यांच्या पक्षात काय चाललेलं आहे गडबडीत चाललंय त्यांना विचारा आम्हाला काय म्हणायचं त्यांच्याबद्दल त्यांचा अगर सत्ता मित्र बीजेपी झालेला असा त्यांना विचारा Thank you. Thank you.